मुड़ी म जुआं नी रहत रिहिस का बड़का दाई, कब के जुआरिन हो गेस वो? आई, नी रहत रिहिस बेटी, एको ठन नी रहत रिहिस वो। ये दे, 1995 में ये रोगहा जुआं मन ह मोर मुड़ी म अंडा ल पारिस बेटी, त ये दे 2024 में पीला पाली होइस हे। आई, ये दे। अच्छा, अच्छा, त काय के लकड़ी लेगहू रे? आमा, बम्भूर, लिमऊ, लीम, अमली। ले ना काका, सब फल मिला के गाड़ा जोर दे। आई जा त बेटी चंदा, दू ठन छेना ला देबे जा। ये बड़का दाई, मैं हा बोहाय बर जांव का वो, बिचारी गरू लाग जही। वाह रे, रोगहा हुसियार चंद के काड़ी मिठाई, दू ठन छेना ह कति गरू रही रे। गरू झन लगे कि कहत रहे वो, त दुए ठन छेना भला देबे वो, दू ठन छेना में बरोबर कुकरी पुदगा ह नी भोंजाए, त ओतिक बड़ होलिका भोंजा जाही। त अउ का तुमन ला सफा खरही ल दे दूं रे, लंडू गतर के हो, लेगे भाग। कल ले हमर घर के ये सारा मोर डौकी हा, जब ले होली तिहार मनाए बर अपन दाई घर गे हे, तब ले बने ढंग के मोला खाए पिए बर नी मिलत भाई, का बतांव मैं हा। मैं हा भात साग ला रांधिया किथां, त साले कोनो दिन भात ह चिबरी हो जथे, कोनो दिन दार ह नी चुरे, कोनो दिन नून मिर्चा ह जादा हो जथे। एक दिन साग ला मड़ा के एकेच कुन पानी बर का चल देंव रे भाई, आज देखो चिकन साग ह खोइला पर गे रहय। भूख के मारे साले मोर पेट के कुकुर मन काई काई करत बिचारा मन ह। तमाशा छे साले ह रे गऊ, भूख के मारे मरत हों, काय करों तइसे लगत हे। अपन हर रंग रंग के बोजत होही साले चोर खाबड़ी गतर के अपन दाई घर बइठ के, ओकरे बर तो गे होली तिहार मनाए बर। डौका इहाँ पसिया ल पी के जियत हे, तेकर कोई चिंता फिकर नइ हे साले ला। या, तोला काय होगे रे? तेहा कइसे बिहनिया बिहनिया ल मार बगिया गे साकर बर? तोर भौजी के मारे मोर दिमाग खराब होगे रे, काय दुख ला बतांव तोला मैं हा। अउ का होगे तेला बताबे रे, मैं हा बइठे हों ना तोर भाई भोभला। तोर भाई भोभला के रहते हुए तैं हा कोनो बात के चिंता फिकर झन करे कर। कुछ भी परेशानी आथे त मोला बताए कर, ठीक हे? चल बे साले हगरा। अरे तैं हा बता के देख रे पकलू, अगर कोनो मैं हा तोर भाई भोभला अगर तोर परेशानी ल दुरिहा नी कर सकेंव ना, त तोर दाई कसम अपन मेछा ल चुनवा दूं रे। हाँ त सुन रे सारा भोभला, आज बिहनिया कुन मैं हा भात रांधत रहेंव, त चिकन भात ह साले चिबरी होगे, त मैं हा का कांदा खांव? ये दे, साले नानचुन छेरी लेड़ी कस बात बर वह बिचारी भौजी ल गारी देवत हे। साले इहाँ भूख के मारे मोर हालत खराब होगे हे, अउ तोला नानचुन बात लगत हे बे सारा भोभला। अबे कोचरू, पसिया म नून ला डार के एक लोटा सपर सपर नी पियस रे। भूख ह कदे कोती भागही तभी पता घलोक नी चलही। चल भाग बे, साले पसिया पिए के रहितिस त भात ला काबर रांधतेंव बे? मोर काम बताए के रे भाई, चाहे ते पसिया पियस या कांदा खास, मोला काय करे बर हे? चल भाग बे साले चोर, नी त फालतू फालतू ज्ञान दे बर आहे मोला। मर रे सारा, बने दिमाग बताथों, पसिया म नून ला डार के पी ले कहिके, तऊ बकथे साले ह उल्टा मुहिला। भात ह साले चिबरी होगे हे, कइसे करंव, खाए ल त लगही। जात हों परोसी घर ले साग मांग के लाहूं, अब बासी बोर के दमोर के खाहूं साले ला। भौजी, ये फुग्गा भौजी, घर में हवस का वो? आई, आई, काय होगे गुड्डू? माँ कसम भौजी, काय दुख ला गोठियांव वो? हमर घर मोर डौकी ह होली तिहार मनाए बर अपन दाई घर चल दे हे, त तुंहर घर थोर बहुत साग होही ते भात संग चाटे के लइक दे देते कहत रहेंव। आई, ले त गुड्डू, लानत हों तोर बर साग। काय साग रांधे हस भौजी? आई, हमन सफ्फा झन गे रहेन राजिम के मेला। अउ आज हमर घर चुरे हे करू वाले करेला। करेला के देखत मोर बुखार धर लेथे भौजी, भइगे वो झन दे, जात हों ढेला भौजी घर ले मांग के लाहूं। आई, पहिली तोर मुड़ी म जुआं नी रहत रिहिस का बड़का दाई, कब के जुआरिन हो गेस वो? आई, नी रहत रिहिस बेटी, एको ठन नी रहत रिहिस वो। ये दे, 1995 में ये रोगहा जुआं मन ह मोर मुड़ी म अंडा ल पारिस बेटी, ते ये दे 2024 में पीला पाली होइस हे। आई, ये दे कोती ल देख तो बेटी, ये दे कोती वो, ये दे, ये दे, ये दे कोती रेंगत तइसे लगत हे रोगहा मन ह। आई तेकर ले ये रोगही रोगहा जुआं मन ला लाज सरम घलोक नी लगे का ते। कदे कोती लात मोरे मुड़ी म चिक्कन झपा गे हे। आई, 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 ये दे, ये दे, बड़े चल, बड़े, आई, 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 बने छेक बेटी, बने छेक वो, बने छेक। ये दारी कोई धरा जही नहीं बेटी, रापा म खपड़बे रोगही रोगहा मन ला। चिक्कन मोर खून ला पी डारिस बेटी, आरुग सुखड़ी पर गे हों इकर मन के मारे। ये दे, कदे कोती खुसर गे बड़का दाई, दिखत नहीं हे। हाँ तेरे भोसड़ी, नानचुन जुआं ल नी धरन सकत हे दई। ये वो बड़का दाई। काय रे टूरा? तुंहर घर काय साग रांधे हे बड़का दाई? देना साग देना वो। आई, त तुंहर घर बहू टूरी ह नी रांधे हे रे? काय दुख ला गोठियांव बड़का दाई, वो सारा मोर डौकी ह होली तिहार ला मनाए बर अपन दाई घर गे हे। आई, गाँव गे हे रे? आई, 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 करेला साग रांधे हे बेटा, जा तोर भौजी भीतरी कोती हाबे रांधनी खोली म, जा मांग लेबे जा। हाँ, करेला साग ला नी खावों मैं हा, करू लागथे। आई, त का कांदा ल खाबे रे, करेला साग ला नी खा पइथस त। चटनी मटनी होही दे दे बड़का दाई, ओकरे संग खाहूं। आई, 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 चटनी ल कथस बेटा, चटनी नतनी ला तोर बबा मरिस त सफा ल ओकरे बर जोर परेंव रे। तोर बबा रुक चिकनू ताय, काकरो घर के साग पान ला बने नी कहय, साग ह बने नी लगे तहन चटनी दे ना डोकरी अइसे कहय। तब उहाँ काकर घर मांगही भगवान अइसे कहिके सफा चटनी ला तोर बबा बर जोर देंव बेटा। कोन हे? ये भौजी, कोनो हवो का वो? ये भेला भौजी। आई, काय होगे गुड्डू, काय होगे गा? अरे का बतांव भौजी, हमर घर मोर डौकी हा होली तिहार मनाए बर अपन दाई घर गे हे, त घर के सफा काम बुता ल मुही ल करे लगत हे। तुम्हर घर एक आध कन साग होही त दे देते कहत रहेंव भौजी। आई, टार गा गुड्डू, तहूँ अलकरहा गोठियाथस। आई, मेंहा साग ला रांधथों नी गुड्डू, दू फार उपराहा डाल के रांधथों। आई, मेंहा जानत रथों, कोई ना कोई भिखारी हमर घर साग मांगे बर जरूर आही कहिके। ये ददा, कभू कभार मैं हा ये भौजी घर साग मांगे बर आ गे हों, त ये हा तो मोला यहाँ दे भिखारी बना दिस। आई कहिके का गुड्डू, काय साग रांधे हस कहत रहेंव भौजी? आई करेला ताय गुड्डू, करेला रांधे हों, करेला। ये पारा वाले मन आज फरहर करत का साले हा, जिकर घर जाबे तिकर घर करेला साग रांधे हे। आई रहा गुड्डू, में लानत हों। भइगे रे भाई, भौजी काट ले चुपचाप भगा देथों, अउ घर में मछरी साग रांध के पेट भरहा दबाहूँ साले ला। ये मोर जहुरिया तैं ठेठरी खा ले, ये मोर जहुरिया तैं खुरमी खा ले, खावस त कांदा ला खा ले। अउ कहाँ जावत हस रे खोइला साग के खवइया? खोइला खाए बर तो मैं हा कब के छोड़ दे हों रे, जात हों मछरी रांध के खाहूँ साले ला। भाई पकलू, मोरो बर दू फार उपराहा डार देबे तो। मोरो बर साग रख दे रे, महूँ आहूँ खाए बर। मैं हा त मजाक करे हों रे भाई रेमटा, जिनगी भर चटनी भात ला रमंज के खवइया मनखे कइहाँ मछरी साग रांध सकहूँ रे। त हमर पारा म काय करे बर आए रहे बे? मैं हा तुंहर पारा म साग मांगे बर आए रहेंव भाई। कस रे चुतिया साले, होलिका के लकड़ी वकड़ी मांगे छोड़ के तैं हा गली गली साग मांगत हस, तोला लाज शरम लगथे धुन नी लगे रे? अरे फेर तोला काय होगे बे भोभला साले, रही रही का दिन भर बखानत हस मोला। साले होलिका जलाए बर 2 दिन हा बांचे हे, अउ तुमन इसने करहू रे। अबे हाँ यार, एला त मैं सोचबे नी करे हों। हाँ, हाँ, तोर दिमाग में खुद फरिया बोजाय रे सारा, त काला सोचबे तैं हा? ओ सब ला छोड़ ना बे, रही रही साले सब ला बखानत हे, काय करना हे तेला नी बतास। अबे साले पोकर्रा हो, घरो घर जाके लकड़ी छेना मांगहू तभे होलिका जलाहू का रे, कामे जला डारहू नी ते। हाव भाई भोभला, हाव सही कहत हस तैं हा, लकड़ी छेना मांगबो तभे होली जलाबो, पकलू के दाई के लुगा थोड़ी जलाबो। त मोर थोथना ल बटेर के काला देखत होबे, चलो ना लकड़ी छेना मांगे बर। हाव चलो रे, यादव पारा कोती मांगे चालू करबो, चलो। अरे घर में कोनो हवो का गा? अउ घर में नी होहू तेनो ल बता देहू गा, तुम्हर कपाट ला चोरा के लेगबो। अरे कोन चोट्टा रे साले, हमर घर के कपाट ला चोरा के लेगबो कहत रहिस तेने मन हा? अबे बाबा, कोनो नो हे काका, कोनो नो हे। हमन तो होलिका जलाए बर छेना लकड़ी मांगे बर आए हन तुम्हर घर। अच्छा, अच्छा, त काय के लकड़ी लेगहू रे? आमा, बंबूर, लिमऊ, लीम, अमली? ले ना काका, सफा ल मिला के गाड़ा जोर दे। वाह रे साले पदरा गतर के हो, इहाँ मोर डोकरा बबा ल भूंजे के लाइक लकड़ी नहीं हे, अउ तुमन ला एक गाड़ा लकड़ी दुहूँ बे। ले त काका, तैं हा एक गाड़ा नी देवन सको कहिथस, त आधा ट्रैक्टर दे देबे, ओतका म काम चला लेबो हमन। वाह रे साले लोखा ले बहिर गोठियावत हे। एक ठन छेना लेगना हे त लेग, नी त कुछ नी मिले तुमन ला। एक ठन छेना म का होही कका? एक ठन छेना म बरोबर मुसवा नी भुंजाय, ओतिक बड़ होलिका काला भुंजाही? ले त भतीज, मैं हा मोर कोती ले एक बंडल लकड़ी देवत हों, बने बड़े जन खरही बनाहू। हाँ कका, ये साल एकदम बड़े जन खरही बनाबो। ये दे रे भतीज, ये दे लेगो। ले त कका, हमन जावत हन, काकी आही त बिहनिया कुन भेज दे राखड़ चुपरे बर। अरे ले ठीक हे, तुंहर काकी आही त भेज दूहूँ मैं राखड़ चुपरे बर। हाँ भतीज, ले ठीक हे, तुंहर काकी आही त भेज। अरे बाप रे, वही दे कोन टूरी हे रे? अबे चंदा ताय रे, घुत घुत मोला जान दे, घुत। वाह रे साले, तोर दाई पोकर्री जिहाद, कभू चंदा ल नी देखे, कइसे खाव खाव करत हे। चंदा वो, ए मोरे चंदा, कब तैं लहुटबे रे मोर चंदा, तोला देखे बर तरसथे तोर भोभला। ये कइसे जीहूं रे चंदा तैं बता, कइसे मरहूं रे चंदा तैं बता। बिछी चाब दिस वो, बिछी चाब दिस चंदा, नइ हे कोनो कोचकइया। काय होगे रे टूरा, कइसे तैं हा मोर आगू में एकदम छरी दरी गाना गावत हस? अरे काला बताओं वो चंदा, जब हमन दूनों झन हा आंगनबाड़ी में पढ़त रहेन, अउ तैं हा आंगनबाड़ी में हागदार रहे, तब के मैं तोला भक्कम मया करथों चंदा। फेर तोर डोकरी दाई ह नंगत के मरो जियो बखानथे, तेकर सेती डर के मारे मैं तोला बता नइ सकत रहेंव। काय कहेस रे भड़ुआ भोभला? आहा, कुछु नइ कहेंव, कुछु नइ कहेंव। तुमन हा हमर घर काय करे बर आहो रे निपोर गतर के हो? माँ कसम मैं हा लबारी नी मारों ओ बड़का दाई, हमन तुंहर घर छेना लकड़ी मांगे बर आ हन, फेर तैं हा चंदा ल दे देबे तभो चलही। आई, वाह रे रोगहा हुसियार चंद के काड़ी मिठाई, दू ठन छेना ह कति गरू रही रे? गरू झन लगे कि कहत रहे वो, त दुए ठन छेना भला देबे वो, दू ठन छेना में बरोबर कुकरी पुदगा ह नी भोंजाए, त ओतिक बड़ होलिका भोंजा जाही। त अउ का तुमन ला सफा खरही ल दे दूं रे, लंडू गतर के हो, लेगे ल भात त लेगो नी, मुख ल टारो तुंहर। बिचारी चंदा के नाम में अभी एक झउहा छेना ल खास ले निकाल के देते, ते कहाँ पाबे? ते कैसे मोर टूरी के नाम ला रही रही घेरी बेरी चंदा चंदा कहिके लेवत हस रे? जाओ वही दे करा दुआरी में छेना थोपा हे, जाओ वही करके दू ठन धर के लेग जाहू, जाओ। ले चंदा आबे, होली जलाबो ते दिन रात कुन। तुमन भागथो त नी भागो रे रोगहा हो। मोरे आगू मोरे टूरी लाइन मारत हे भाड़ुआ गतर के मन हा। अरे घर में कोन हवो मंडलिन हो? अरे कहाँ चल दे बुधियारिन के डउका मन हवो? ये रोगहा कुकुर मन ला चार बेर हो गे खेदारत, फेर हमर दुआरी मा भुकत हे। आई, तुमन आव का रे? मैं हा वहा कुकुर माकर होही कहत रहेंव। कस वो दीदी, हमन तोल कदे कोती कुकुर कस लगत हन वो? आई, मैं आज मजाक करत रहेंव रे। आई, त तुमन हा कहाँ घूमत हो रे? वहा दे पारा के मन, यहाँ दे पारा। ये होली के लकड़ी छेना मांगे बर आ रहेन दीदी तुंहर घर। ये दई, त घर वाले मन तो कोनो नहीं हे रे भाई, त मैं तुमन ला कहाँ के लकड़ी छेना देहूँ? कस वो दबंग चश्मा वाले दीदी, तोला लाज शरम लगथे धुन नी लगे वो? अतिक बड़ घर में कोई नहीं हे कथस, त तें हा का यहाँ बघारल भात खाय बर आहस वो? आई, हम तो होली तिहार मनाय बर आहन रे रोगहा, हमला काबर लकड़ी छेना मांगत हस? देख वो दीदी, तें हा होली तिहार के ठेठरी खुरमी खा के हमर मन संग टांट टांट झन गोठिया। नहीं ते काय कर लेबे रे टूरा? देख वो दीदी, हमन होली के लकड़ी छेना मांगत हन पूरा गांव भर घरो घर। नी देबे डांट दे लगही बता देथंव। फालतू बात झन कर तें हा। आई त महूं जान डरेंव रे टूरा हो, होली के लकड़ी छेना मांगत हो तेला, त मोला काबर कथो तुमन हा? मोर बाबू ल मांगहू। अरे वही बे डोकरा आवत हे रे। कोन आय बेटी? कोन हे साले चोर मन हमर घर आके मंजन घसत हे ते मन हा? कोन हे? काय मांगथे तोला? देख ना बाबू, ये टूरा मन मोर लकड़ी छेना मांगथे, मैं कहाँ के लकड़ी छेना लान के दूंगा? अरे काय होगे रे बाबू हो, काबर लकड़ी छेना मांगत हो रे? कोन ला भूंजत हो? अरे हमन कोनो ल नी भूंजत हन बाबा, हमन होली के लकड़ी छेना मांगत हन, होलिका जलाए बर। अच्छा अच्छा, त उही ल पहिली नी बताते हो रे निपोर गतर के हो। जा जा, वही दे दुआरी कर नहीं बेटा, दू काड़ी बेसरम के माड़े हे, लेग जाहू जा। डोकरा गतर के नहीं तो बेसरम के लकड़ी लाय के रतिस त हमन नरवा कोती नी लान लेतेन, तुंहर घर काय करे बर मांगे बर आतेन? बेसरम के लकड़ी काय ह बरही? अरे बेटा, बेसरम के लकड़ी में हमर घर मोर डोकरी ह सइघो जर गे, त तुंहर नानचुन होलिका ह नी जरही रे निपोर। लेग जाहू बेटा, हैं? उही कर आघू म दुआरी माड़े हे दू काड़ी। संगवारी हो, ये वाला हमर कॉमेडी वीडियो ह कैसे लागिस, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहू। अउ जेन जेन हमर संगवारी मन ह अभी तक ले हमर चैनल ला सब्सक्राइब नी करे हो, यानी कि निपोरी टूरा चैनल ला सब्सक्राइब नी करे हो, ओ मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर दे भैया हो। अउ घंटी घलोक बजा दू जी। त मिलथन संगवारी हो नवा वाला वीडियो मा, अइसने हंसी मजाक अउ नवा धमाका के संग। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।